ओ ज्ञान गुणां री गुरु सा बाळ दिलाया, हीरा लाया अपारा। सतगुरु जी महाराज की, श्री जयमलदास जी महाराज की, श्री हरिरामदास जी महाराज की, श्री रामदास जी महाराज की। के मन रे सतगुरु आया बिणजारा, और ऐसो अवसर फेर नहीं आवे, मिले नहीं दूजी वारा। के गुरु महाराज बिणजारा रूपी आया। जिण प्रकार पुराणा जमाना रे मांयने बिणजारा है जको बाळद लेर आवता ना, जणे नाना प्रकार री है जको खाद्य पदार्थ, खाद्य सामग्री लेर आवता रे जको फिर फिर है जको वे वितरित करता, बांटता है जको वे बेचता। उणी प्रकार गुरु महाराज है जको बिणजारा रूपी आवे और इण जीव रे वास्ते ज्ञान गुणां री गुरु सा बाळ दिलाया, हीरा लाया अपारा, महंगी चीज अमोलक लाया, ऐसा है दातारा। महंगी चीज कांई है? प्रथम तो ज्ञान हुवे जीवात्मा ने, गुणग्राही हुवे, ज्ञान हुवे, और ज्ञान ही है जको आदमी ध्यान अवस्था ने प्राप्त करे। जण के ज्ञान गुणां री बाळद लाया और हीरा लाया अपारा। अपार हीरा कांई है? इण जीव री रहणी करणी के कोट कोट रहणी रा हीरा, कोडी बदले में कांई खोवे। तो जीव री रहणी करणी है, यही है जको जीव रा हीरा है। उणा है जको आचार, विचार, संयम, साधना, तपस्या, ए है जको हीरा पन्ना है जीवात्मा। और के महंगी चीज, महंगी चीज कांई है जीवात्मा वास्ते? वो नाम है, गुरु महाराज आपां ने नाम मंत्र देवे, आ है जको आपणे वास्ते महंगी है। महंगी चीज अमोलक लाया, ऐसा है दातारा। क्योंकि संसार में आपां हर चीज खरीद सकां और हर चीज प्राप्त कर सकां, संसार व्यवहार रो ज्ञान भी प्राप्त कर सकां और अमूल्य अमूल्य चीज है जिको आपां प्राप्त कर सकां। लेकिन अमूल्य चीज आपणे वास्ते, जीवात्मा रे वास्ते कांई है? अमूल्य चीज है नाम। जिको गुरु महाराज नाम देवे, वो नाम इण जीवात्मा वास्ते अमूल्य है और उण नाम रे प्रताप हूं है जिको जीव है जिको अमर पद री प्राप्ति कर लेवे। और भले आप कितना ही फाया लाओ, रिप्या लाओ, टका लाओ, कोई खामी नहीं है, लेकिन मुक्ति तो है जिको सुमरण करिया वे। यदि मुक्ति धन माया वेती जण राजा रावण रे कितनी माया ही है, वो कर लेतो। हाँ, वो बीने ऐसी ऐसी चावना ही कि मैं है जिको अमर लोक तक, स्वर्ग तक है जिको सीढ़ियां लगाई दे। हैं? बे यदि तपस्या रे प्रभाव और धन माया रे प्रभाव करण आला वेता तो बे कर लेता। पण भक्ति किण मायने उतरिया करे? भक्ति हमेशा दीनता, गरीबी भाव हुवे, उण घट रे मायने भक्ति उतरिया करे। के प्रथम तो गुरु सत, द्वितीय नाम सत, तृतीय आप सत जब होय, कह कबीर तीनों सत जब प्रगटे विष का अमृत होय। पहला तो कांई अपणा गुरु महाराज का जीवन में धारण करां, वे गुरु महाराज हाचा वेणा चाहिए। प्रपंच ही नी, क्योंकि दो धारा है, शुभ अशुभ, लाभ हानि, अच्छो बुरो। तो कई संत महापुरुष हुवे और कई भेख रे मायने पाखंड प्रपंच आला हुवे। और इणी परख कुण कर सके? कोई सत्संगी सजन हुवे और सत्संग रो गुणग्राही हुवे, जिको संतां री परख कर सके। कोई कहे नी, संतां री गति तो कोई लख ही नी सके। जका संसारी जीव है, कदी सत्संग में नी गया, जका नी लख सके। लेकिन सत्संग में जावे ना, संतां रे कने रेवे, जका तो संतां री गति लख सके। इण वास्ते प्रथम तो आपां ने चाहिए कि नुगरो नी रहणो, और नुगरा हां तो पहला परख करो कि गुरु महाराज है जिको आपणो कल्याण कर दे, को कर दे। अने खुद ही डूबेला ना आपां ने डूबोवेला, ऐसा गुरु महाराज धारण नी करणा। जण के प्रथम तो गुरु सत, पछे आप सत, गुरु सत, नाम सत, पछे गुरु महाराज ही हाचा हुवे, गुरु महाराज री रहणी करणी अच्छी हुवे, और भक्तिवान पुरुष हुवे, भजन करण आला हुवे, पण कने नाम नी हुयो है तो नाम काळ रो है बण कने जण तो ही मुक्ति कोनी हुवे, तो ही बे काळ री भक्ति में जळू जेवड़ा राखी। तो निज नाम री भक्ति रो नाम है, वो भी बण कने होणो जरूरी है। पछे कांई है तीजी रेस कि आप सत जब होय, गुरु महाराज ही हाचा मिल जावे, गुरु महाराज जको नाम देवे, वो ही एकदम प्रमाणिक मिल जावे, लेकिन खुद हाचो नी हुवे जण, खुद री रहणी करणी, आचार विचार चोखा नी हुवे जण, गुरु महाराज कांई कर लेवे, कीं नी हो सके। इण वास्ते तीनूं धारा एक वे, जण सतगुरु कबीर साहब कियो, विष का अमृत होय। जण है जको कितो भी जीवन में है जको विष भरियो है, वो जीवन है जको अमृत बण जावे। जण केस मन रे सतगुरु आया बिणजारा, ऐसो अवसर फेर नहीं आवे, मिले न दूजी वारा। और के ज्ञान गुणां री बाळद लाया, हीरा लाया अपारा, और महंगी चीज अमोलक लाया, ऐसा है दातारा। और के प्रेम भगति री गुरुसा हाट खोल दी, लाला मोती जवारा, गुरुमुखी वे सोई सौदा करसी, भटकत फिरे गिंवारा। सत्संग रो, संतां री वाणी रो है जको कुण लाभ ले सके, संतां री वाणी ने कुण पकड़ सके? कोई गुणग्राही वे, सत्संगी वे, जको ही उण बात ने पकड़ सके। बाकी तो है जको संतां ने कई समझे ही कोनी। संत आपरी अंतर्गत भावना में बे है जको खेल रिया है, बेणो है जको आत्म दृष्टि भाव है, लेकिन संसारी है जको कई समझे। महाराज जी आपण जड़े है, यो कई है। देखण रो नजरियो संसार रो कई वे कि भाई ओ ही आत्मा जैसो आपणो आत्मा है, पण यदि आपां बेने समझां जण है जको आपणो जीव रो कल्याण हो। रामदास जी महाराज कह्यो, संतन की गति रामदास जग से लखी ना जाय, बायर तो दिखे एक सरीखा पण भीतर उल्टा थाय। बारे तो देखणा में आपणे ज्यों रीति रिवाज व्यवहार विचार सब आपणे जैड़ा ही दिखे, पण अंतर्गति री बात कई है, बा कोई नहीं लख सके। बा तो कोई पूरो बेणो सेवादारी हुए, पूरो बेणो जिकी बात पकड़ण आलो शिष्य हुए, भजन करण आलो हुए, जको ही लख सके। जण कियो, जिन घर साध संगत नहीं होवे, तां घर काळ पसारा। जिन घर साध संगत नहीं होवे, तां घर काळ पसारा, और आठूं पैर उपाधि रेवे, जावे वे जम रे द्वारा। और कित्ता भी है जको कठी काळ रो पसारो हो, कठी कोई रे घर में दुख दर्द हुए, कोई तरह रो बिरतंग हुए, तो बे है जको संतां रे द्वारे जावे तो बा सारी चीज मिट जावे। मिटे कि नहीं मिटे? आज आपणे जीवन में कोई भी कष्ट आ जावे तो बाप जी ने याद करता ही आपां समाधि माथे फेरी देवण ने जावता ही जको सारा कष्ट निवारण हो जावे, एक पल में निवारण हो जावे। ओ सत्संग रो प्रभाव है। और जका संतां रे सानिध्य प्राप्त नी करे और आडंबर पाखंड पूजा रे मांयने पड़ी तो वे है जको नरक रा भागी वे, फिर कई जा रिया है। जण के जिन घर संत संगत नित होवे, संत करे उपकारा, आठूं पैर सोलवा साजे, जावे सत रे द्वारा। और जिन घर संतां रो पदार्पण है, तो बेरो जीवन है महापुरुष के अमर लोक रा वे वासी है। बेरो घर है, वो ही है जको वर्तमान युग में ही अमर लोक जैसो है। जिन घर में संतां रो पदार्पण है, संतां री सेवा पूजा है, तो समझ लो अमर लोक, अपनो घर अमर लोक ही है। और जिन घर में भूत पितरां री पूजा है, तो उन घर में वो संसार में तो चाहे कितना भी मायावी है, लेकिन वो है जको शमशान जैसो बतायो है। क्योंकि जठे पूजा रा विधि विधान गलत हुए, जठे है जको सात्विकता नी हुए, शुद्धता नी हुए, वो महापुरुष है जको मटकी मटकिया। महापुरुष के वो है जको घर मसाण जैसो है। इण वास्ते अपणे जीवन में सात्विकता होणी जरूरी है, शुद्धता होणी जरूरी है और सेवा भाव जरूरी है। यदि सेवा भाव नी राखां और केवल है जको प्रपंच ही रचां तो प्रपंच काम आणे वालो नी है। और के साहेब कबीर सा मिलिया गुरु समरथ और बिड़द दिया हद भारा, धर्मदास सरणे सतगुरु जी रे गिणजे भुंजनहारा। धर्मदास जी महाराज के सतगुरु कबीर साहब मने ऐसो भक्ति रो बिड़द दियो, जको मने है जको इण काम रे योग्य समझियो, और है जको के कोई सतगुरु रा सेवक हुए, जको जो बीड़ो उठा सके। जण के मन रे सतगुरु आया बिणजारा, ऐसो अवसर फेर नहीं आवे, मिले नहीं दूजी वारा। धर्मदास जी महाराज है जको साहूकार हा, बहुत बड़ा सेठ हा, और धन माया है जको वेरे इत्ती ही के राज खजाना में रे मांयने कमी पड़ जाती नी, राजा रे खजाना में कमी पड़े कोनी, पण पड़ जाती नी। धर्मदास जी महाराज कनूं है जको साहूकारी है जको वे ले जाता, इत्ता वे धनाढ़ी हा। तो धर्मदास जी महाराज जीवन पर्यंत है जको जिते वे इण संसार में रिया, जिते है जको वे आपरी धन माया ने है जको लुटाई लुटाई संत सेवा रे में। कबीर साहब ने पूछना करी के हे साहिब, मैं है जको संतां री सेवा में रुपयो पैसो है जको धन माया घणी लगाऊं, पण म्हारी धन माया खर्च नी हुए। जित्ती म्हारे बा खजाना में पड़ी है, जित्ती जित्ती पड़ी है। सतगुरु कबीर साहब कियो, परमात्मा रो साहिब रो थाने आशीर्वाद है, जब तक थां इण धरा धाम माथे विराजमान रेवो, जिते आ थाणी धन माया कदी खुटे नहीं। ऐसा सतगुरु रा हंस धर्मदास जी महाराज मोह माया धन माया सबऊं है जको मोह छोड़ है जको वे अपणे जन साधन जीवां वास्ते हर चीज री पूछना करी कि भाई गुरुमुखी ने कीकर रहणो चाहिए, कांई उणरो भाव होणो चाहिए और कांई भजन री रेस है। जण है जको सतगुरु कबीर साहब धर्मदास जी महाराज में दीनता देखी। बेणो है जको कबीर साहब रा शिष्य और भी बहुत होया, लेकिन जिता धर्मदास जी महाराज ने वाणी वचन पूरो सिखायो सुणायो, जितो दूजा शिष्य ने पावर नहीं दियो। क्यों नहीं दियो? क्योंकि योग्य वे ना जका ने है जको पावर दीजे, योग्य बिना पावर नहीं दीजे। कबीर साहब रा शिष्य कमाल साहब होया। कमाल साहब वचन पुत्र हा, वचन है जको कबीर साहब ने जीवित कर दिया। कोई के सा कबीर साहब रा लड़का, लड़का नहीं हा, बे है जको नदी रे मांयने है जको बह रिया था मुर्दा री अवस्था में। तो उण टेम मुस्लिम शासक है जको सिकंदर लोधी, कबीर साहब री 52 वार कसमी ली, 52 वार बेने मृत्युदंड दियो। क्यों दियो? कि भाई है जको अपणे है जको मुस्लिम समुदाय री है जको एक खंडना करे, मुस्लिम समुदाय ने और हिंदू समुदाय ने, दोनां रे जिका पाखंड है वेरो विरोध करे, इण वास्ते इण कबीर ने मार दो थे। जण नाना प्रकार री है जको कसमी ली, कणई तो वेने नदी में फेंक देता, कणई है जको आग में जलाई देता, कणई है जको तेल में नेक देता। यूं करता करता कणई तलवार ऊं काट देता, कणई जेल में डाल देता, कणई सांप ऊं कटावता, कणई बिच्छू ऊं कटावता, कणई शेर आगे छोड़ देता। यूं करता करता है जको वे 50 वार है जको मृत्युदंड दियो। और 50 वार में भी कबीर साहब गणो, क्योंकि वे तो अविनाशी पुरुष हा, तेज पुंजधारी हा, तो वेरे कांई बिगड़े। तो 51वीं वार में है जको बादशाह रो गुरु हो शेख तकी। शेख तकी कियो, बापजी एक परीक्षा और लेऊं आपरी। के कांई लेऊं? के म्हारी बेटी है जकी 8 दिन री है जको अल्लाह रे घरे सिधार गी और बा है जको विने कब्र में दफनाई दी। उण म्हारी बेटी ने जीवती कर दो ना, जण मैं आपने जाणूं। जण कबीर साहब कियो, भाई थारी आ ई इच्छा पूरी कर दां। 8 दिन री, अब भाई 1-2 दिन तो कांई ठा, 24 घंटा तो जीव रह जा भले ही, रेवणो तो सवाल ही कोनी, 4-5 मिनट में निकल जावे, हैं? पण फिर भी हूँ कांई ठा मान ही लां। 8 दिन री मतलब मृतक बच्ची ने है जको बठे कब्रिस्तान में सतगुरु गया और उणी कब्र खुदवाई। कब्र खुदवाई रे जको शेख तकी ने कियो, भाई थारी बेटी ने आवाज लगा। वो है जको बेटी ने आवाज लगाई, बेटी नी आई, कोई हाँ बोली, कोई ना बोली। तो उण टाइम सतगुरु कबीर साहब है जको आवाज लगाई, उठ बेटी कबीर की। कबीर साहब कांई कियो, उठ बेटी कबीर की। अरे बा कब्र मूं बोली, हाँ गुरुजी, हाँ गुरुजी। है जको बा कब्र मूं ही बोल गई। उण टाइम बे कियो, अरे साहब कबीर साहब, आपने तो कमाल कर दियो। बड़ी अचरज री बात है, आप तो कमाल कर दियो। जण कियो, आज से इसका नाम कमाली रहेगा। वा ई कमाली भगत है जको कमाली महाराज है जको आपां वेणी वाणी तो श्रवण करां हां, कठी कठी सुणना मिले कोनी मिले के जल का भेद बता ब्रह्म ज्ञानी, छाण पियो जल पाणी। आ कमाली साहब री वाणी है। तो कमाली है जको बादशाह रा गुरु शेख तकी री लड़की ही, जिने है जको कबीर साहब जीवन दान दियो। और 52वीं वार है जको वे गंगा रे तट रे किनारे किनारे घूमता, उण टेम एक मुर्दो तीरतो आवतो। जण बे कांई करियो के और परीक्षा लेवां। जण कियो के कबीर साहब, ओ देखो मुर्दो जा रियो है, इने जीवतो कर दो, जण थाने जाणां। जण बिण मुर्दा माथे कृपा दृष्टि करी और मुर्दो है जको पाणी रे माथे खड़ो होय, पाणी रे माथे चलतो चलतो आईने जको कबीर साहब ने प्रणाम करिया। जण कियो, अरे साहिब, आप तो और कमाल कर दियो। जण के आज से इसका नाम कमाल रहेगा। और कबीर साहब रा बे पुत्र और पुत्री क्यों बाजिया? क्योंकि कबीर साहब ने जीवन दान दियो और वे है जको संत भेष में रिया। जण के कमाल और कमाली दोनों है जको कबीर साहब रा पुत्र पुत्री है। और कमाल साहब ने है जको भक्ति रो है जको बीड़ो दियो के भाई जीवां ने जाइन चेताओ, जीवां ने समझाओ। तो बे कांई करियो के क्योंकि पावर बिना तो कोई काम वे नी सके। अबार पावर देवे थाने भाई, बाप है जको बेटा ने पावर दे दे, खासो धन दौलत देन के भाई धंधो हारू कर, हैं? धंधो हारू करण वास्ते पइया दे देवे। अब चोखो रीति रिवाज वेवे, जणा तो धंधो विस्तार कर लेवे। हेर पइया दियोड़ा खुटाइन पाछा घर आ जावे, जण पाछो बाप रो जीव हुक थोड़ी पावे। हैं? जण धर्मदास जी महाराज रे मांयने वो भक्ति रो अंकुर हो, जण धर्मदास जी महाराज ने सारी बातां भक्ति री बताई। और कबीर साहब ने, कमाल साहब ने है जको कियो के भाई भक्ति रो प्रचार करो, तो बे है जको भक्ति रो प्रचार करता करता है जको गुजरात रे मांयने, अहमदाबाद रे मांयने गया। अहमदाबाद में गया रे जको वे सारी नगरी ने है जको हिंदू और मुसलमानां ने दोनां ने चेतावणे वास्ते खुला मैदान रे मांयने निडर वेन पाखंड प्रपंच रे खिलाफ वे चोट करी। चोट करी तो है जको वेरो एक शिष्य हो, शिष्य हो जको वो बादशाह रो मंत्री हो, अहमदाबाद रो बादशाह हो, उणरो मंत्री हो। मंत्री हो जको वो बड़ो अनन्य भाव रखतो। कमाल साहब ने बड़ा ही पहुंचवान पुरुष समझतो और बेणो शिष्य हो, तणो शिष्य हो जण भाव तो पूर्ण हो। जण कबीर साहब कांई करियो के हिंदुआं री गीता, कुरान, वेद, कमाल साहब आ जको वे पगां रे बांध और मुसलमानां री कुरान, कियो इण मांयने कीं नी है, आत्म ज्ञान है, मुक्ति जीवात्मा री है, वो मार्ग अलग है। दोनां रा ग्रंथ है जको पगां रे बांध ने है जको आम बाजार में ठिड़िया। ठिड़िया जण जिता भी हिंदू हा, जिता भी मुस्लिम हा, सब बेरू नाराज हुया। नाराज हुया जण कांई कियो, सब बेने पत्थर मार दिया। पत्थर मार रिया है जणा बेरे कोई चोट ही नी करे, क्योंकि बे तो अलग ही अवस्था में हा। अलग अवस्था में हा जणा राजा रे कने बे खबर पहुंची बादशाह कने के कमाल साहब अपणे धर्म रो है जको सबां रो अपमान कर दियो। सबां ने है जको वे धार्मिक ग्रंथां ने है जको पाखंड बतावे, प्रपंच बतावे। जण है जको करता करता बादशाह आदेश दे दियो के भाई ऐसो आदमी है जण उणने मृत्युदंड दे दो। मृत्युदंड दे दो। जण कांई करियो के भाई कीकर कांई मृत्युदंड देणो के जितनी भी अहमदाबाद री जनता है सब एक एक पत्थर मारो। कांई करो, एक एक पत्थर मारो। उण टाइम है जको जितनी भी जनता ही सब है जको एक एक पत्थर मारियो। अब वे ज्यों पत्थर मारता ज्यों है जको वे चढ़ता गया, चढ़ता गया, बठे ढिगलो लागो, मोटो धड़ो बणगो, पण बे है जको कमाल साहब गिरिया नहीं, बिल्कुल बेने चोट एक आंच, बाल मात्र भी आंच नहीं आई। तो उण टाइम कियो कई है जको बड़ा चतुर लोग वेता, बे कियो सा ओ आपरो मंत्री है ना, ओ भाटो कोनी भायो। पूरा नगरी रा, अहमदाबाद नगरी रा सब है जको एने एक एक भाटा री मारी, पण ओ आपरो मंत्री है, ओ एने भाटो नी भायो। जण कियो भाई थूं ही भाटो भा, बादशाह आदेश कर दियो। जण कियो मैं तो कोनी भाऊं, म्हारा गुरु पीर है, म्हारा गुरु महाराज है, मैं म्हारा गुरु महाराज रे भाटो थोड़ी भाऊं। जणा विवश करियो, विवश करियो तो ही बो जको नहीं मानियो कि भले मने मृत्युदंड दे दो, पण मैं ऐसो काम नहीं करूं। के नहीं, थने भाटो तो भावणो पड़ी। के जड़े कोई कनूं बजो क्योंकि भाटा रो कियो जरूरी है, वो फूल ले नी री ठोक दे। वो तो भाटो है कोनी। एक थारे जो राजा रो वचन ही रह जाए, थारो धर्म ही निभ जाए, इने फूल री ठोक दे। जण बो है जो बठे चूक। दरिया खान नाम रो वो शिष्य हो मंत्री। बो चूको जड़े बो आपरे फूल लेन बेरे गुरु महाराज हामी भाय दी। फूल लेन भावतां ई गुरु महाराज मूर्छित हुए गिर पड़िया। एक फूल हो। क्योंकि वो गुरु महाराज ने भान हो कि मारो शिष्य ऐसो काम नहीं कर सके। लेकिन बे के गुरु कमाल साहब कियो, मैं ऐसो नहीं जानियो कि मारो परम शिष्य जिको मारे साथे ऐसो करी। मारे पूरी जनता है जिको पत्थर मारिया, पण मारे एक भी चोट नहीं लागी। लेकिन मारा शिष्य रो ऐसो मतलब वो इतो फूल री चोट ही जिको मारे पूरो घाव कर गई, बे नीचा गिर गया। नीचा गिर गया और अब पूरी अहमदाबाद री जनता ने श्राप दे दी। कांई श्राप दे दियो कि सब है जिको जाओ प्रेत जूणी में जाओ, सब भूत वे जाओ। ऑल टोटल हगळा नी भूत बणाई दिया। जण है जको और कियो जको थारो बादशाह है, जको तो बणेला भूतां नो मंत्री और थूं बणेला भूतां नो बादशाह। मंत्री ने जो कांई कियो, आपरो चेलो दरिया खां जका ने भूतां ने बादशाह बणाई दियो, पूरी अहमदाबाद नगरी ने भूत बणाई दिया। जण कबीर साहब कियो, डूबा वंश कबीर का, जलमा पूत कमाल। और भेजा तो जीव तारणे और लाया माल भरकर और मतलब पाप लेन आयो। तो भक्ति किण मांयने उतरे? जिका रे मांयने आधीनता हुवे, उण भक्ति ने थाम सके, जका ही भक्ति ने निभा सके। ऐसा वे तो फकीरी संत में हा, फकीरी मिजाज में हा, और वे तो कबीर साहब री बेण माथे कृपा ही, लेकिन वेरी रेस में, वेरी कैटेगरी में फर्क हुयो। तो ऐसा धर्मदास जी महाराज हुया और हर चीज री पूछना करी और विनवे करी। जण के साहिब कबीर सा मिलिया गुरु समरथ, बिणज किया हद भारा, धर्मदास शरणे सतगुरु जी री बिणजे बिणजनहारा, मन रे सतगुरु आया बिणजारा, ऐसो अवसर फेर नहीं आवे, मिले नहीं दूजी वारा। तो अपणे जीवन में चाहिए कि सर्वप्रथम तो आपां गुरु महाराज ने है जको परमात्मा स्वरूपी समझ और बेरे साथे भाव जुड़ां और स्वार्थ ऊं नी जुड़ां। आ नी के भाई गुरु महाराज केन की स्वार्थ है, लेन देन है, जण वां जुड़ियोड़ा रो आपण कांई लागे। के संत बड़े परमार्थी, शीतल जिनका अंग, तपत बुझावे जीव की, दे दे अपना रंग। गुरु महाराज है जको जीवात्मा री भक्ति रो भजन रो रंग दे है, जको इने जीवात्मा रो कल्याण कर देवे। तो महापुरुष ने दया, गरीबी, बंदगी र समता शील स्वभाव, इतरा लक्षण संत का कहे कबीर सा विचार। दीनता जो आवे जन को, दीनता जो आवे, दीनता जो आवे जन को, दीनता जो आवे। सो पद देऊं दास अपने को, सो पद देऊं दास अपने को, ब्रह्मादिक नहीं पावे जन को, दीनता जो आवे। ये औरां ने पूरा कर जाणे, आप ही ओछ कहावे। औरां ने पूरा कर जाणे, आप ही ओछ कहावे। कोई आप ही ओछ कहावे। ओ तुमसे सत केत हूँ अवधू, तुमसे सत केत हूँ अवधू, सो मेरे मन भावे, भावे, सोई मेरे मन भावे। दीनता जो आवे जन को, दीनता जो आवे। एक ही ब्रह्म सकल घट दरसे, दुविधा दूर बहावे। सा गुण गावे, दीनता जो आवे, जन को दीनता जो आवे। ए सो पद लेऊं दास अपने को। ब्रह्मादिक नहीं पावे, पावे, ब्रह्मादिक नहीं पावे। दीनता जो आवे जन को। ए अति अदीन दीन होई चाले, बड़ गुण सब बिसरावे। अति अदीन दीन होई चाले, बड़ गुण सब बिसरावे। कोई बड़ गुण सब बिसरावे। ओ सहज शून्य में रहे समाई, सहज शून्य में रहे समाई। कुल अभिमान मिटावे, मिटावे, कुल अभिमान मिटावे। दीनता जो आवे जन को, दीनता जो आवे। ओ सो पद देऊं दास अपने को, सो पद देऊं दास अपने को। ब्रह्मादिक नहीं पावे, पावे, ब्रह्मादिक नहीं पावे। हे गुरु सा री दया, संतन की सत्संग, भाव भक्ति चित लावे। गुरु सा की दया, संतन री सत्संग, भाव भक्ति चित लावे, भाव भक्ति चित लावे। ओ कहे कबीर सा सुनो संतो, कहे कबीर सा सुनो साधो, क्यों नी परम पद पावे, पावे, क्यों नी परम पद पावे। दीनता जो आवे जन को, दीनता जो आवे। हाँ, सो पद देऊं दास अपने को, सो पद देऊं दास अपने को। ब्रह्मादिक नहीं पावे, पावे, ब्रह्मादिक नहीं पावे। बोलो सतगुरु जी महाराज की, सतगुरु कबीर साहेब की, श्री जयमलदास जी महाराज की। के दीनता जो आवे जन को, दीनता जो आवे, सो पद देऊं दास अपने को, ब्रह्मादिक नहीं पावे। सतगुरु कबीर साहब कांई कियो, जिकने जीवन में दीनता है, लुळताई है और आधीनता है, कि उन्हें ऐसो पद दे दूं जिको ब्रह्मा जी भी हासिल नहीं कर सकते। और पद है, प्रतिष्ठा है, मान है और ऐश्वर्य सुख है, वो आपां ने कीकर मिलिया करे? पूर्व जन्म री आपणी तपस्या हुवे, उण तपस्या रे प्रभाव हुवे जिको वो सुख मिलिया करे। और रानाबाई जी महाराज अपनी वाणी में कह्यो, अपनी पर्ची रे मायने, के पदवी पाई राम मत भूलो और जन्म जन्म 84 डोलो। 14 बार इंद्र पद पाया, पण हुया मकोड़ा कृष्ण बसाया। रानाबाई जी महाराज कांई कियो, पदवी पाई राम मत भूलो और जन्म जन्म 84 डोलो। यदि पदवी पाई परमात्मा रो नाम विसर गया तो है जको इण जन्म में नहीं, अनंतो जन्म तक है जको 84 में भोग जूणी में भोगता ही रहे। और उदाहरण किणो दियो? कृष्ण भगवान रो। और बात किणी कही? इंद्र देवता री। कीकर कही कि एक बार कृष्ण भगवान और अर्जुन जी है जको रथ अर्जुन जी हाँक रिया है, कृष्ण भगवान रथ में विराजिया है और रस्ते रस्ते जा रिया है। तो विण टेम कृष्ण भगवान करियो अर्जुन जी ने के अर्जुन जी रथ रोको। अर्जुन जी रथ रोकियो। तो बापजी आदेश, आदेश वो है कि वो फोड़ो मकोड़ो, एक फोड़ो मकोड़ो आडो आईगो ना आपे जको रस्तो रोकाई दियो, तो भाई रथ रोकवा ते इनमें जको वो एड़ो केड़ो कोई कोई एहलकार है कहीं। जण कियो है जको एहलकार नहीं है कि एक बार नहीं, देवराज इंद्र 14 बार बण्योड़ो जीव है। जको अबार ई मकोड़ा रे शरीर में है ना 1,20,000 घर। चार युग बीते, जण उणने केवे एक चौकड़ी। हाँ। एड़ी एड़ी है जको 72 चौकड़ी हुवे, जण एक इंद्र री उम्र पूरी हुवे। कितनी? हाँ। 72 चौकड़ी पूरी हुवे जण किता युग बीते, अनंत युग बीते, जण एक उम्र मरे। जण हमजो वो कितनी तपस्या करी, जको एक बार नहीं, 14 बार इंद्र बणियो। और अनंतो युग तक है जको राज करण आला देवराज इंद्र है जको अंत में है जको मकोड़ा री जूणी में आया। इण वास्ते आपां ने है जको सहज में गुरु महाराज कनूं नाम दान प्रदान कर, प्राप्त कर, अर है जको भजन ही भजन करणो। के सतयुग में सांच री महिमा ही, तपस्या यो, त्रेता युग में तपस्या री महिमा ही, द्वापर युग में होम यज्ञ हवन ईरी विधान हो, और कलयुग में केवल और केवल नाम स्मरण रो विधान है, भजन रो विधान है। जको नहीं तो आपां ने कोई तपस्या करनी पड़े, नहीं कोई यज्ञ हवन री इतनी आवश्यकता है, नहीं कोई साधना करने वास्ते कठी जाणो पड़े। बस केवल और केवल गुरु महाराज रो जको नाम दियोड़ो है, वो ही जो है जको पार कर दे। दरियाव जी महाराज कह्यो कि सकल ग्रंथ का अर्थ है, सकल बात की बात, दरिया सुमरण राम का कर लीजे दिन रात। बस सब ग्रंथां रो सार, सब संतां री वाणी रो सार एक ही है कि भाई भजन करो। फिर भजन करो तो बेड़ा पार वे, भजन बिना है जको कोई उबारण आलो नहीं है। इण